तरी के बगल में मंगला के मौगी जब जा तरी सावन आ गई बा ठीक बा मत जा तू कंजूस बड़ा तू घर में रहा लेकिन तनी से कुछ पैसा दे दा एगो तनी टिकट कटा के हमरा के तनी के गाड़ी धरा दा काहे से हमारी इच्छा बा बाबा भोलेनाथ बाबा बैद्यनाथ के दर्शन कर ली। बोली बोली बाबा बैद्यनाथ की मंगला के मौगी जाती है देवघर और मंगला के मौगी जाती है देवघर आ ए राजा जी पहन के गरुआ साड़ी सजनवा हमरो के बलमवा हमरो के सजनवा हमरो के धराई दा पटना से कोनो गाड़ी सजनवा हमरो के धराई दा पटना से कोनो गाड़ी। सजनवा हमरो के बलमवा हमरो सजनवा हमरो के धराई दा पटना से कोनो गाड़ी सजनवा हमरो के धराई दा पटना से कोनो गाड़ी। मन बनाओ बात सैया समझाई ले तोहरा के पिछला सावन बीत गईल नहीं जाए देला हमरा के अब की मन बना बात सैया समझाई ले तोहरा के। सजनवा हमरो के बलमवा हमरो के सजनवा हमरो के धराई दा पटना से कोनो गाड़ी सजनवा हमरो के धराई दा पटना से कोनो गाड़ी। भिरी हम जइबे करब मन में श्रद्धा पड़बा भोले बाबा के कृपा से सिनुरा सजल हमारुबा बाबा भिरी हम जइबे करब मन में श्रद्धा पड़बा भोले बाबा के
पटना से कौन गाड़ी सजनवा हमरो के धराइदा पटना से कौन गाड़ी पलमुआ हमरो के धराइदा पटना से कौन गाड़ी सजनवा हमरो के धराइदा पटना से कौन गाड़ी पलमुआ हमरो के धराइदा पटना से कौन गाड़ी पटना से कौनो गाड़ी पटना से कौनो गाड़ी सजनवा हमरो के धराइदा पटना से कौनो गाड़ी।